मत डाकुची दुखा बाप काहिकी ताडा करे छाती मोर ताडा करे छाती मोर थरी उठुची दुखा काली करी थिला जरा करी ना हंतिया भाबिला बेर भात भात फुटुची दुखा बाप काहिकी मते बरस के थरे पारी रूढ़िया छंती मेरी यार करी करी ना बूढ़ा मरुची दुखा बाप काहिकी मते कहे दुखी श्याम दास मथुरा दाने प्रवेश यार करी करी ना सही मारुची दुखा बाप काहिकी एटी सन हां एटी हाउची हां बुढ़ीटी आइथा नेलु नेलु उड़ा नुआ जिनिस केते कोन दउछ हेलो लपंगा ए लपी एटा कोन पळे लागरी से मुंडा आडू काडू पळला लपंगा तमर मोर तो बसी जाय ठीक किए पुनी डाकी देखुना देखुना आउ के डाकु जोटा आसी जुआड़ा जिबी खाली डाकी बकेले कोठी रखे देलेनी आए तमे हेलो लपंगा हां हेलो तू एत कोन देखा जाउछु किलो मला काई तो खराब देखाली ना कम आलो पूरा झाला मला देखा जाउछु सत्य अरे तू सहे गुहारिया उठेला वाला देखा जाउछु हेलो लपंगा हां आलो मुंते ते डाकिल दी हां आ तू एठी कोन करथलो कोठी कम ना कोठै एठी ना एठी नाइ दीटा गो एकाठै थाको मझिरे बसी के गप जप होती के कोन करी हां हां ए आंको मझिरे होछु कोउ दिन फोटो हबु मते आउ गइबुनु जाइलु हां आलो से ब्राह्मण ना तमन ना छाली माई किन्या अरे कोनला ए भद्र लोक आगो चोर आ चोर न आइतले इंटा काम करो तो कोन गलु को पर माई किन्या धरि कथा करतो आए सन्ना रहुना ए सन्ना हां कोनला ये केतेलु आसिले जे माकु हेइनी को हबु हे जा नला आगो दिजा खाइया को देती ए गाड़ी बड़े तो खाई खाई मन बधावनी पुणी आहुरी खाइया ए दम ना हां तुमको हाउची नाइ हबा को हबु तुमको हाउची काई को हे ए को नाइ एते बात जान जा बहुत होउची जाइलु हां ए तू एठी कोन करथलु मला त मु थरे कहलिबा मु सानबा मझिरे बइथिली आलो से सानो हां आउ गोटा बाଳ नाही से सानो आलो मासे म बड़ भाई ए जुग कोठी पहुंचलाई जानि जटी हां जुग जी की क्या ऊपर दा चढ़ी आइलाई हां कर सफा करी जाउ सुनु ना कोन कहबु तू कलिकतिया कियर हां तमर जे बड़ भाई हां मोरसिए को सिन पक्कैयो गियर तू सीधा जबो दमपुर साली माई किना कहउची से हमर गियर
ହଇ ତମେ ଦିଅର ତାର ଏ ମୁଁ କଣ ଦିଅ ରହେ ଆ ସେ କଣ କହୁଛି ସିଏ କହିଲେ ମୋର କଣ ହେଲା ନାଇଁ ତମର କଣ ଜାଣଟା ତମର ତ ସବୁ ଗଲା କଣ ତମେ କାମ ସାରିଦେଲା ପରେ ତମର ସବୁ ସଇଲା ନାଇଁ ତ ରଙ୍ଗ ଛଡେଇ ଦେବି ହଏ ଖାଲି ଭାଇ ଟିକେ ଚିହ୍ନିଛୁ ହଏ ସିଏ ମୋ ଅସୁବିଧାରେ ସାହାଯ୍ୟ କଲେ ପୁଣି କହୁଛ ମୋ ରଙ୍ଗ ଛଡେଇ ଦବ ତ କିରଣ ଫସାଇ ଦେବି ମୁଁ ଥେଲାବେଳେ କାହିଁକି ଏପଟ ଛୋଟ କାମ କରୁଛୁ ଚିହ୍ନିନୁ ମତେ ମୁଁ ତମକୁ ଚିହ୍ନିନି ଚିହ୍ନିଛୁ ଦେଖିବୁ ନା କଣ ପଡିବ ମ ଦେଖିବୁ ଦେଖି କଣଟା ଦେଖିବ ଦେଖି ଓ ରଙ୍ଗ ଯଦି ମୁଁ ଆଜି କଣ କହୁଛୁ ଆଲୋ ଏଇଟା କହୁଛୁ ଖାଲି କାହିଁକି ମନ ଥେଲାବେଳେ ଏମିତି କାମ କରୁଛୁ କାହିଁକି ତୁ ପରିବା କଣ ଏଇଠି ସାନ ଆଜିକାଲି ମାଇକିନା ମାନଙ୍କୁ ମୁହଁ ଦବନି ଏ ବରସାଲା ତ ବାଡି ଖିଆ ନଥିଲା ମୁଁ ସବୁ ଆଜି ଆଇଛି ହଁ ସେସବୁ ମୋ ଭାଗ୍ୟକୁ ନାହିଁ ମୁଁ ସବୁ ଆଣିକି ଦଉଛି ସେ ସବୁ ଚଳଉଛି ସେ ଛଡା ତମେ ଛଡଉଛ ନାଇଁ ଆରେ କଣ କିଲୋ କଣ କରିଥିଲା ମହିଳା ଆଲୋ ତୁ କଣ କଲୁ କିଲୋ ନା ମୁଁ ତମକୁ ଗେଲ କଲି ମୁଁ ମାରିବାକୁ ଯାଉଛି ଘର ଓଳିବାକୁ ପଳଉଛି ତୁ ଘର ଓଳେଇଲେ ମୁଁ କଣ ତତେ ଛାଡିଦେବି ନାଇଁ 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 ए अनादी उठ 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 खाली आई जाई तुम देखो छेप पड़ी रे ନାଇଁ ଭାଇ ଆଉ ଛେପ ନୁହଁ ଆଉ ବର୍ଷାଲା ଭଲ କିରି ବସେଇଛି ହଁ ମୁଁ ଥୋଇଥିଲି ପାଣି ଗରାଟା ତାକୁ ବାଡିଦେଲା ବସା ବାଡିଆ ଦେଲି ହଁ ସେଟା ଖୋଜ ପକେଇକି ମୁଁ ତଳେ ପଡି ଯାଇଥିଲୁ ଖୋଜ ମୁଁ ତଳେ ପଡ଼ିକି ଉପରକୁ ନିଶ ମୋର ଡାକେ ସେ ଗୋଟିବ ବୋଲି ମୋର ଡାକି ଦେ ଏ ହାଲୋ ଆରେ ଆରେ ଆ हरियारे जेऊ कदरी पुआ मो गदेई अजा जुआई करिलु कारिया बुआ मो गदेई अजा सजना गछरे दुईटा चुई मो गदेई ये मांकड़ मोहिती बहु करिली गदेई जे जन गरीबी मोही ए हारी गुणा मो पाफुली जे जा कटा घारे तो बेउची लुणा पाफुली जे जा काई पट करते दिल हेलो मु कटा घरे नुन दउची कला आँखों की यारी रे खाली पातुरी मपा फूली नाना एटा को कारी दिल खिया मुतुरी मपा सजना गछरे हने कछुई मो मामू माई बार बुल पुत करिल जाई मो मामू माई हेलो मु मारवला साला मो संपत्ति देखिले तू सोई पड़िबू तू कौन जाइलो कि मो बंता घर देखिलो आ से हमें जहाले तो जाइलो लोक हसे सुंदरिया तो तुम नहीं कौन हो जाइलो हां तू भलो पिलाटा मरे एंत मन त जान नथि एंत हो बोली ये मु जते काई डाकथली कहलु कहूना आमे एंत कल नागले हमर भलो न जाइलो हां ये कथा कोन की हां ये कथा कोन की ये कथा कोन की आए ये बड़ रोग भलिया तुम तो जहा कहयो मो कान में जोरिया कहयो कथा कोन की खाली चाकू चाकू होउछंती सुनो ये कथा कोन की हां ये राजा आमे ते भूली गला हां तू जते
କେଲେ ରହିବ ନା କଣ ବାଟେ ଦବ ତୁ କଣ ଆରେ ଇଏ କଣ ରାଜାଙ୍କର ବାହାଘର ଆଇ ସିଏ କଣ ବାହା ହେଇନଥିଲେ ମଲା ରାଜା ବାହା ହେଇଥିଲେ ତାଙ୍କର ପିଲା ଥିଲା ନଥିଲା ବାବା ବାଲୁକେଶ୍ୱରଙ୍କୁ ପୂଜା କରିକି ହଁ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଛୋଟିଆ ପିଲାଟିଏ ହେଇଛି ଆଇ ବାଲୁକେଶ୍ୱରଙ୍କୁ ପୂଜା କଲେ ପିଲା ହଉଛି ହଁ ତୁ ଜାଣିନୁ ବାବାର ମହିମା କଣ ଚାଲୁନ ତମର ମୋର ଯିବା ପୂଜା କରିବୁ ହଁ ହଁ ଆମେ ତ ପୂଜା କଲେ 5-7 ପିଲା ପାଇଆ ଆମ ବୟସ ଯାହା ସେ ଶୁଣେ ଆରେ ଇଏ କପଟ ବାହାଘର କାହାକୁ କିଛି କହିବୁନୁ ଆମ ଗଣ୍ଡା କାମକୁ ମିଳିଗଲେ ଗଲା ତୁ ଟିକେ କାମ କର ଏଇ ଉପର ଆଡେ ଯା ଟିକେ ତଳଟା ଭଲଟା ଦେଇଦିଏ ମୁଁ ଟିକେ ରୁଢିଆକୁ ଚାଞ୍ଚି ଦେଇକି ଆଉଛି